हाँ हमरा खादी वाला कुर्ता में से पैसा लेके आई। बाबूजी कुर्ता में पैसा कहाँ बा? जन पैसा रहल तो भोरे हम दाल मंगा लेनी हो। अच्छा कोनो बात नहीं खेतो। देख ले लोग हमरा घरे सुबेरे दाल 500 के बनत बर घर में होला इतना अब का होई क्या भूखे चल रहनी है सब काका तोहरे लगे भूखे चल बाग लोगन। अच्छा ओकर टेंशन मत लो लोगो हम जिया तानी न फिरंगी एगो काम कर लोगो चल जा लोगो कुंवर जी लगे। अच्छा। आ जाके कहिए लोगो कि फिरंगी काका 5000 रुपया मांगले हैं जा लोगो जल्दी आओ लोगो। बोलू काका कतना कर्जा काढ़ी जान तारी एगो बाबा हमार खिस्सा कहले हले कि बने फराउठा चौरे से आ खेत बेचाए लौड़े से उहे दाता बा फिरंगी के। खैर छोड़ उसे हमनी के लान लेना देना बा जेकर जीव आ जूजी बिगड़ जब घर बेच खा जाई चुपचाप दाब चढ़ा के 3 टाइम खींच जब ले खींचाता फिरंगी के घर के तते खात सारवा देखत तानी कि तोर चेहरा लली जाई जाता है। का हेते खाता रे तो मुरझाई जाता रे तुरंत तो तू निकल जाता।